Bismillahirrahmanirrahim. i am sanal amrani your computer science teacher today i am presenting the vast topic of chapter number one introduction to the computer these are the outlines output devices storage devices how does the computer work first of all you must know what is output कंप्यूटर में इनपुट ताकि इनपुट पोसेसिंग इनपुट पोसेसिंगी पोसेसिंग का आउटपुट मिल उ पोसेसिंग का रिजल्ट मिली अस ची आउटपुट चंदी ठीक है हाँ आउटपुट डिवाइसिस होंद्यून डिवाइसिस देट कन्वर्ट द इंफॉर्मेशन इन अ कंप्यूटर इन टू अ फॉर्म देट कैन बी अंडरस्टुड एंड यूज बाय अ पीपुल कंप्यूटर वर्ग जी इंफॉर्मेशन हूँ आवा बाइनरी लैंग्वेज में बाइनरी लैंग्वेज ठीक है अड़ी लैंग्वेज अड़े फॉर्म में अड़ी लैंग्वेज में कंवर्टी है जो इंसान अस समझी सूँ वो केर करा आउटपुट डिवाइस करादपुट डिवाइस से असो आउटपुट ही आउटपुट कनपुट ताउटपुट डिवाइसिस असट कड़ी कड़ी मॉनिटर आ स्पीकर प्रिंटर है मॉनिटर छा हूंदो आहे जेको बि असांजी प्रोसेसिंग थींदी आहे कंहिं बि इनपुट जी उनजी जेका रिसल्ट मिलंदी मॉनिटर ते मिलंदी आहे फॉर एक्ज़ाम्पल टू प्लस थ्री इनपुट आहे प्रोसेसिंग थी एल यू छा लॉजिक ऑपरेशन परफॉर्म करे उनजी रिसल्ट ॾिनी उहा जेका शो थी डिस्प्ले थी उहा कीअं थी मॉनिटर ते थी ठीकु आहे उनखां स्पीकर स्पीकर असांजा आउटपुट डिवाइसिस स्पीकर छा प्रोवाइड कंदा आहिनि असांखे स्पीकर असांखे साउंड प्रोवाइड कंदा आहिनि एज़ अ आउटपुट ठीकु आहे आउटपुट बि असां वटि रिज़ल्ट जेका हूंदी के आहे केतिरनि ई क़िस्मनि जी अची सघे थी ठीकु आहे त जेको स्पीकर आउटपुट डिवाइस आहे उहा असांखे छा प्रोवाइड कंदी आहे आउटपुट प्रोवाइड कंदी आहे साउंड जो, जो। उनखां पोइ प्रिंटर आहे प्रिंटर असांजी आउटपुट डिवाइस आहे जेको प्रिंटर आहे उहो प्रोवाइड्स कंदो आहे आउटपुट छा ते कंहिं पेज ते पेपर ते फॉर एक्ज़ाम्पल असां वटि इनपुट कहिड़ो हो टू प्लस थ्री उनजी प्रोसेसिंग थी एल जो परफॉम कयो ऑपरेशन कहिड़ो ऑपरेशन परफॉर्म कयो अर्थमैटिक ऑपरेशन परफॉर्म कयो उनजी जेका रिसल्ट आई हाणे हुन सां उन रिसल्ट खे अगरि पेपर ते करणु चाहियूं त उहो असां किथे कीअं कंदासीं प्रिंटर जे थ्रू ठीकु आहे प्रिंटर मां असां प्रिंट कंदासीं उन रिज़ल्ट खे उहा असांखे इन द फॉम ऑफ पेपर मिली सघे थी ठीकु आहे प्रिंटर असांजो ॿिनि क़िस्मनि जो हूंदो आहे ॿ क़िस्म कहिड़ा कहिड़ा आहिनि हिकिड़ो लेज़र प्रिंटर हूंदो आहे ॿियो इनक्यूजे प्रिंटर हूंदो आहे हाणे जेको असांखे आउटपुट मिलियो प्रिंटर मां जेको मां एक्ज़ाम्पल ॾिनो टू प्लस थ्री वारो उनजो जेको आउटपुट मिलियो फाइव हाणे इन फाइव खे असां प्रिंट कयोसीं ठीकु आहे हाणे प्रिंट थी असांखे छा ते मिलियो ऑन द पेपर मिलियो हाणे उहो जेको पेपर आहे जेको रिज़ल्ट मिली प्रिंटर मां असां उनखे छा चवंदासीं इहा असांजी हार्ड कॉपी आहे ठीकु आहे प्रिंट ॿिया बि केतिरनि ई क़िस्मनि जा हूंदा आहिनि जीअं असांजो थ्री डी प्रिंटर आहे जेको तव्हां नैक्स्ट क्लास में पढ़ंदो उनखां अलावा असांजो जेको ॿियो टॉपिक आहे उहो आहे डिवाइसिस स्टोरेज डिवाइसिस छा स्टोरेज डिवाइसिस हिकु कंप्यूटर जूं डिवाइसिस आहिनि जंहिंमें डेटा खे परमनेंटली तौर ते स्टोर करे सघूं था महफ़ूज़ करे सघूं था ठीकु आहे रैम छा हुई असांजी टैम्पररी प्राइमरी मेमरी हुई ऐं जेको स्टोरेज डिवाइस आहिनि जंहिंमें असां डेटा खे परमनंट तौर ते सेव करे सघूं था जेका पहिरीं स्टोरेज डिवाइस आहे उहा असांजी हार्ड डिस्क ड्राइव आहे ठीकु आहे जेका हार्ड डिस्क ड्राइव आहे उहा छाजी ठहियलु हूंदी आहे उहा मैग्नेटिक प्लेट्स जी ठहियलु हूंदी डेटा स्टोर ठीकु आहे जेका हार्ड डिस्क हूंदी आहे असां हुनखे ॿिनि कैटेगरीस में डिवाइड कयूं था ॿ कैटेगरीज़ कहिड़ियूं कहिड़ियूं आहिनि हिकिड़ी इंटरनल हार्ड डिस्क हूंदी आहे ॿी एक्सटर्नल हार्ड डिस्क हूंदी आहे जेका इंटरनल हार्ड डिस्क हूंदी आहे उहा असांजी फिक्स छा ते हूंदी आहे मदर बोर्ड ते फिक्स हूंदी आहे उन खां पोइ जेका असांजी हार्ड डिस्क हूंदी आहे कंप्यूटर जी जेका मेन स्टोरेज डिवाइस आहे उहा हार्ड डिस्क ड्राइव

जेका यू एस बी हूंदी आहे फ्लैश ड्राइव हूंदी आहे उनखां पोइ जेका रेंज हूंदी आहे हार्ड डिस्क ड्राइव जी जेका रेंज हूंदी आहे हार्डडिस्क ड्राइव जी उहा केतिरी थी सघे थी तव्हां ॿुधो हूंदो जेका हार्डडिस्क आहिनि उहे मार्केट में जेके अची रहियूं आहिनि उहे ट्वैंटी जी बी अचे थी थन खां अलावा ट्वैंटी जी बीअ मिलंदियूं मार्केट में उनखां पोइ असां वटि जेको ॿी स्टोरेज डिवाइस आहे उहा असांजी कंपैक्ट डिस्क आहे जंहिंखे असां, असां सी डी बि चवंदा आहियूं जेको असांजी कंपैक्ट डिस्क आहे उहा असांजी राइट वंस ऐं रीड मेनी आहे उनजो मतिलबु आहे सीडीअ में असां हिकु डेटा खे राइड कंदा इंसर्ट कंदा पर उन सीडीअ खे जी डेटा खे असां बार बार ॾिसी था शो करे सघूं था ठीकु आहे पर कंहिं डेटा खे हिकु ई चकर असां इंसट करे सघूं था सीडीअ में अच्छा सीडीअ जी जेका रेंज हूंदी आहे जेका कैपेसिटी हूंदी आहे स्टोरेज कैपेसिटी हूंदी आहे उहा केतिरी हूंदी आहे छह सौ पंजाहु एम बी सिक्स फिफ्टी एम बी ठीकु आहे ऐं में से फोर मिनट्स ताईं असां डेटा खे फॉर एक्ज़ाम्पल का विडियो आहे त उन विडियो जी लेंथ आहे उहा फोर मिनट्स थी थी ऐं ॿी जेका रेंज ॿुधाई वई आहे उहा केतिरी सेवन हंड्रेड एम बी ऐं उन में जेका फॉर एक्ज़ाम्पल वीडियो अगरि असां राइड कयूं था त उहा केतिरा मिनट्स जी हूंदी एटी मिनट्स ताईं ठीकु आहे जेका सी डी रन थींदी आहे उहा असांजी सी डी रोम में रन थींदी आहे उनखां पोइ जेको ॿियो टॉपिक आहे डिजिटल वर्सटाइल डिस्क डीवीडी जंहिंखे था डी वी डी उहो असांजी सीडीअ वांगुरु हूंदी पर इन में जेको फ़र्क़ु आहे त डीवीडीअ में सीडीअ खां वधीक डेटा स्टोर थींदी કેટરી વધી કે ડેટા સ્ટોર થિંધીયા DVD CD મે આસાજી 700 MB સ્ટોર થે પે ઠીક હ મતલબ 80 મિનિટ સી વિડિયો સ્ટોર થે પે રાઈટ થે પે પર DVD મે આસા 4.1 GB તાઈ ડેટા કે સ્ટોર કરી સકા હુંદા ઠીક હ એન્ડ ઓ આ જેકા 4.1 GB વારી DVD આ ઓ આસાજી 1 લેયર DVD હોંધી આ એગર સિંગલ ડબલ લેયર હોજે તો ઓ 8.54 GB તાઈ આસાજી ડેટા કે स्टोर करे सघे थो उनखे असां छा चवंदासीं डीवीडी आर डी एल ठीकु आहे ऐं असां जेको डीवीडी रोम आहे असां उनखे डीवीडी रोम में ई रन कराए सघूं था जेका सी टी रोम हूंदी आहे उहा बि असांजी प्ले थी सघे थी छा में डीवीडी रोम में ठीकु आहे उन खां पोइ आहे मैगनेटिक टेप मैग्नेटिक टेप जो छा कुझु साल अॻु तक़रीबनि ॾह खां पंद्रहं साल अॻु कुझु कैसेट हूंदियूं ठीकु आहे इनखे असां छा चवंदासीं मैगनेटिक टेप चवंदासीं जंहिंमें सॉन्ग्स वग़ैरह रिकॉड थियल मिलंदा हुआ मार्केट मां जेके अॼुकल्ह त इन्हनि जो रुझान तमामु घटि थी वियो आहे पर इहा बि हिकिड़ी मैगनेटिक टेप असांजी स्टोरेज डिवाइस द्वारा इस्तेमालु थींदी हुई जंहिंमें मोस्टली सॉंग्स वग़ैरह नाच वग़ैरह रिकॉड करे सेल कया वेंदा हुआ अच्छा उन जेका स्टोरिंग कैपेसिटी हूंदी उहा केतिरी हूंदी फाइव एम बीअ खां हिकु सौ चालीह एम बीअ ताईं हूंदी ठीकु आहे उन में जेको मैगनेटिक टेप जो जेको रील इस्तेमालु थींदो उहो केतिरो वॾो हूंदो चोवीह सौ फीट ताईं उहो लांग हूंदो लेंथ में ठीकु आहे जीअं तव्हां तस्वीर में ॾिसी सघो था त तव्हां शायदि ॾिठी बि हुजे मैगनेटिक टेप तव्हांजे घरनि में शायदि अवेलेबल हुजे जंहिंमें सॉंग्स वग़ैरह हूंदा आहिनि ॾिसी सघो था इहा राउंड गोल फिरंदी आहे रील जेको आहे उहो बि गोल फिरंदो आहे खां पोइ फ्लैश जेको फ्लैश ड्राइव आहे उहा असांजी पोर्टेबल ऐं रीराइटेबल मेमरी आहे पोर्टेबल जो मतिलबु आहे जाॾे वञूं असां हुते उनखे आसानी सां खणी वञी सघूं था ठीकु फ्लैश ड्राइव तव्हां पाण ॾिठी हूंदी त कहिड़े क़िस्म जी हूंदी आहे ऐं तव्हां तस्वीर में ॾिसी सघो फ्लैश ड्राइव में असां जी बी में डेटा खे स्टोर करे सघूं था ठीकु आहे अलावा जेको फ्लैश ड्राइव हूंदी आहे कैपेसिटी हूंदी मुख़्तलिफ़ रेंजिस जी कैपेसिटी हूंदी आहे फोर जीबी जी फ्लैश असांखे मिली सघे थी सिक्सटीन जी बी जी मिली सघे थी सिक्सटी फोर जीबी जी मिली सघे थी ठीकु आहे ॿ सौ छावंजाहु जी बी वारियूं फ्लैश ड्राइव अचनि थियूं मार्केट में फ्लैश ड्राइव असांजी छा आहे हिकिड़ी स्टोरेज डिवाइस आहे जंहिंमें असां डेटा खे स्टोर करे सघूं था वॾे तइदाद में ठीकु आहे ॾिसण में त नंढी आहे पर हिन में डेटा तमामु घणी स्टोर करे सघिजे थी फ़्लॉपी डिस्क फिलापी डिस्क असांजी स्टोरेज मीडियम हुई ठीकु आहे फ्लॉपी डिस्क में कुछ वक्त अग. असां डेटा के स्टोर कंदा हुआसीं ठीकु आहे पर हाणे उनजो इस्तेमालु तमामु घटि ईअं सम्झो त न जे बराबरि आहे थी चुको आहे सफ़ा हाणे छो त असां फ्लैश टाइ आसानी सां मिली रही आहे फ्लैश टाइव असां हथ में खणी सघूं था इन करे असांजो जेको फ्लॉपी डिस्क जो यूज़ेज आहे उहो तमामु जेको फ्लापी डिस्क जेको डेटा खे स्टोर कंदी हुई उनजी कैपेबिलिटी के केतिरी हूंदी रेंज केतिरी हूंदी हुई वन पॉइंट फाइव एम बी खां टू हंड्रेड एम बी ताईं फिलापी डिस्क उन में डेटा खे स्टोर कंदी हुई थी। ठीकु आहे उनखां पोइ असांजो टॉपिक आहे हाउ डज़ अ कंप्यूटर वर्क कंप्यूटर कमु कीअं कंदो आहे ठीकु आहे त हीउ जेको तव्हां फ्लो चार्ट ॾिसो था चार्ट ॾिसो था त इन में लिखियलु आहे इनपुट इनपुट ऑपरेशन ज़ाहिरी ॻाल्हि आहे तव्हां पंहिंजे कंप्यूटर खे जेको बि इनपुट ॾींदो कंहिं इनपुट डिवाइस जे ज़रिए ॾींदो इनपुट डिवाइस जे ज़रिए असां कंप्यूटर खे इनपुट ॾींदासीं फॉर एक्ज़ाम्पल टेन प्लस ट्वेंटी इहो असांजो इनपुट आहे इनपुट काॾे वेंदो प्रोसेस ॾेई वेंदो प्रोसेसर ॾेई वेंदो ठीकु आहे जॾहिं असांजो प्रोसेसिंग में पहुचंदो त उन वटि दि� चारि स्टेजिस परफॉर्म थींदियूं आहिनि ठीकु आहे उहो कहिड़ियूं कहिड़ियूं स्टेजिस हूंदियूं आहिनि नंबर वन जेका हूंदी आहे उहा फेज हूंदी आहे फेस कह इंस्ट्रक्शन के डेटा के फेस कैमरी में वो ठीक है <etcode>. जो पोसेसर हों प्रोग्राम जी इंस्ट्रक्शंस के मेमोरी में हासिल करी स्टेज आ पोसेसिंग वो छा हों डोड डिकोड में वो हों कंट्रोल यूनिट हूँ वो पोसेसर जो कंट्रोल यूनिट हों वो ट्रांसलेट क इंस्ट्रक्शंस के कमांड्स में ठीक है अगर उन्होंने कमांड्स में अगर को अर्थमैटिक ऑपरेशन हों तो अर्थमैटिक ऑपरेशन कौ फॉर एग्जांपल मल्टीप्लिकेशन है तो वो मल्टीप्लिकेशन परफॉर्म कौ ठीक मल्टीप्लीकेशन कर्फॉर्म कौ एल यू जै एल यू परफॉर्म कह तो अस इन चाहिए एग्जीक्यूशन थी एक्जीक्यूशन जो मतलब टू इंट थ्री एग्जीक्यूट थू इंट थ्री इजी को कॉल्ड सिक्स जॾहिं असांखे एक्ज़ीक्यूशन थी करे रिज़ल्ट मिली रिज़ल्ट मिली करे त पोइ असांखे छा थींदो उहा असांखे स्टोर करे ॾींदो छा में मेमरीअ में उहा रिज़ल्ट स्टोर कंदो लिचर वरी ॿुधंदो पहिरियां पहिरियां प्रोसेसिंग में फेच हूंदो आहे फेच छा कंदो आहे इंस्ट्रक्शन खे या डेटा खे मेमरीअ मां फेश कंदो आहे फेश करे पोइ जेको कंट्रोल यूनिट हूंदो आहे प्रोसेसर में उहो छा कंदो आहे ट्रांसलेट कंदो आहे इंस्ट्रक्शन्स खे कमांड्स में अगरि उन्हनि में का कमांड्स हूंदी आहे अर्थमैटिक लॉजिक यूनिट जी त उहो कमांड्स परफॉम करे उनखे एक्ज़ीक्यूट कंदो ठीकु आहे एक्ज़ीक्यूट रिज़ल्ट मिलंदी उहा मेमरी में स्टोर कंदो ठीकु आहे स्टोर करण खां स्टोरेज ऑपरेशन हाणे स्टोरेज ऑपरेशन जेको हूंदो आहे उहो उन डेटा हार्ड डिस्क जे कंहिं पर्टिकुलर फोल्डर में सेव करे सघे थो जीअं लोकल डिस्क ई हूंदी आहे या लोकल डिस्क डी हूंदी आहे हुन में अलॻि सां फोल्डर ठहियलु हूंदा आहिनि असां हुते सेव वग़ैरह करे सघूं था हुन डेटा खे ऐं आउटपुट ऑपरेशन छा कंदो आहे आउटपुट असांखे केतिरनि ई वे में मिली सघे थो ठीकु आहे उहे कहिड़ा वेज़ आहिनि इन द फॉम ऑफ प्रिंट ऑन पेपर पेपर ते बि असांखे आउटपुट मिली सघे थो या जीअं स्पीकर असांजो आउटपुट डिवाइस आहे असांखे साउंड जे ज़रिए बि आउटपुट मिली सघे थो इहो असांजो हो त कंप्यूटर असांजो कमु कीअं थो इनपुट वठे थी थो उनजी प्रोसेसिंग थिए थी जेका प्रोसेसिंग आहे उहा फेसिस मां गुज़िरे थी चइनि फेसिस मां गुज़री करे स्टोरेज स्टोर कई थी वञे ठीकु आहे स्टोर करे आउटपुट में छो थिए थो असांजी मर्ज़ी आउटपुट कहिड़े फार्म में असांखे मिली सघे थो जेका रिक्वायरमेंट हूंदी ऐं तव्हां ॾिसो था त स्लाइड में आउटपुट मां हिकु अहिड़ो थो वञे इनपुट ॾे इहो अहिड़ो छो थो वञे इनपुट ॾे त असां उन आउटपुट वारी रिज़ल्ट खे एज़ अ इनपुट तौर बि वठी सघूं था ठीकु आहे सपोज़ कयो टू इंटू थ्री इज़ इक्वल सिक्स हाणे इन सिक्स खे असां एज़ अ इनपुट करे वठी सघूं था बिल्कुलु वठी सघूं था इहो शो इहो जेको एरो आहे उहो इनखे शो थो करे थैंक्यू फॉर वॉचिंग इफ यू एनी क्वेश्चन काइंडली आस्क